टुनटुनवा। और एगो बात बता देता नहीं कि के का गावेला हमारा से छुपल नहीं खे, ठीक नु। वैसा ही आप भी गाइए, के का गावेला हमारा से छुपल नहीं खे। अब बबुआ जौन गा दिले बनी नु, छोड़ा अपन बात अपने मुँहे ठीक ना लागेला कहत। जौन गा दिले बनी अपना समाज में, ओकरा खातिर कोनो कास्ट के गावे खातिर नु सोचे के पड़ी। के का गावेला हो लिप के पोते वाला, कि आज हुनकर गाना आइल तो वही पाइल, हुनकर गाना आइल तो वही पाइल। ये कुल हमारे गायकी सिखावत रह। बात के छोड़ो, वो बात के नहीं मिलावे के। चली जे भी लाइव में जुड़ो था भाई तूफान राज पासवान पेज पे सबके स्वागत बा, सबके गोड़ लागत नहीं। और सबसे विनती बा कि आई फेसबुक पेज पर लाइव बानी हम सब लोग भाई मिलजुल के हम ये कुछ बातचीत कल जा। तब तक इंस्टा से हम हटत नहीं। सब जय पासवान।